ଆସିବେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ କରୁ କରୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ନିକଟବର୍ତ୍ତୀ କରାଇବେ। ନା ଯୋଉ ସମିତା ମିଶାଲ ଭଉଣୀ, ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ, ଆସନ୍ତୁ। ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ ଆଜ୍ଞା। ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ, ଗୁଡ ମର୍ଣ୍ଣିଂ। ମୋ ଆବାଜ ଆସୁଛି? ହଁ ହଁ ଠିକ ଆସୁଛି। ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମ ଧନ୍ୟ ହଉ। ଆସନ୍ତୁ ଏଇ ଦୁଃଖ ଭୋଗ ସପ୍ତାହରେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସୁରକ୍ଷା କରି ବଞ୍ଚାଏ, ଆମମାନଙ୍କର ପାପରୁ ମୁକ୍ତ କରିବା ନିମନ୍ତେ ଆଜି ଦିନ ଯାଏ ଯେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଆଉ ଯେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କରି ପବିତ୍ର ବାକ୍ୟ ଦ୍ଵାରା ଆଉ କଥା କହିଥିଲେ ଇସାୟା 53:5, ମାତ୍ର ସେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଅଧର୍ମ ନିମନ୍ତେ କ୍ଷତ ବିକ୍ଷତ ହେଲେ ଓ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଅପରାଧ ନିମନ୍ତେ ଚୂର୍ଣ୍ଣ ହେଲେ। ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଶାନ୍ତିଜନକ ଶାସ୍ତି ତାହାଙ୍କ ଉପରେ ବର୍ତ୍ତିଲା ଓ ତାହାଙ୍କ ପ୍ରହାରରେ ଆମ୍ଭମାନେ ସୁସ୍ଥ ହୋଇଅଛୁ ନିଶ୍ଚୟ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ। ଆସନ୍ତୁ ଆମମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ତାଙ୍କରି ସେହି କୃଷିୟ ପ୍ରେମରେ ଆକର୍ଷଣ ହିଁ ତାଙ୍କରି ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା। ଆଉ ମୁଁ ଦୁଃଖ ଭୋଗ ସପ୍ତାହର କେତୋଟି ଗୀତ ମୁଁ ସିଲେକ୍ଟ କରିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ସମସ୍ତେ ସେଇ କୃଷିୟ ପ୍ରେମରେ, ସେଇ କୃଷିୟ ଚରଣ ତଳେ ସମର୍ପଣ ହେବା, କାରଣ ସେ ଯେ କୃଷିୟରେ କ୍ଷତ ବିକ୍ଷତ ହେଇ ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ କ୍ଷମା ମାଗୁଅଛନ୍ତି। ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। କ୍ଷମା ଝରେ କୃଷର ଉପରେ, ପାପୀ ପାପ ଧୋଇ ଯୀଶୁଙ୍କର ସେ ରୁଧିର ପ୍ରେମ ହି ପ୍ରେମ ନିଏ। କ୍ଷମା ଝରେ କୃଷର ଉପରେ, ପାପୀ ପାପ ଧୋଇ ଯୀଶୁଙ୍କର ସେ ରୁଧିର ପ୍ରେମ ହି ପ୍ରେମ ନିଏ। ତୋ ପାପ ପାଇଁ ଝରୁଛି ତାଙ୍କ ଅଧୀର କ୍ଷମା ଧର। ଅଧରେ ଅଛି ପ୍ରାର୍ଥନା ସୁର, ହେ ପିତା କ୍ଷମା କର। ତୋ ପାପ ପାଇଁ ଝରୁଛି ତାଙ୍କ ଅଧୀର କ୍ଷମା ଧର। ଅଧରେ ଅଛି ପ୍ରାର୍ଥନା ସୁର, ହେ ପିତା କ୍ଷମା କର। ଭରି ଅଛି ସେ ରୁଧିର, ଭରି ଅଛି ସେ ରୁଧିର, ସାନ୍ତ୍ୱନା କ୍ଷମା ନେଇ, ସାନ୍ତ୍ୱନା କ୍ଷମା ନେଇ। କ୍ଷମା ଝରେ କୃଷର ଉପରେ, ପାପୀ ପାପ ଧୋଇ ଯୀଶୁଙ୍କର ସେ ରୁଧିର ପ୍ରେମ ହି ପ୍ରେମ ନେଇ। ବୁଝିଛୁ କେବେ ସେ ମହାପ୍ରେମ, କ୍ଷମାର ସେହି ଭାଷା, ତୋହରି ମୁକ୍ତି କାରଣ ତାଙ୍କ କୃଷିୟ ଅଭିଳାଷା। ବୁଝିଛୁ କେବେ ସେ ମହାପ୍ରେମ, କ୍ଷମାର ସେହି ଭାଷା, ତୋହରି ମୁକ୍ତି
ଅଭିଳାଷା ଫେରିଆ ତୁ ତାଙ୍କ ପଦେ ଫେରିଆ ତୁ ତାଙ୍କ ପଦେ ଜୀବନର ଭାର ନେ ଜୀବନର ଭାର ନେ କ୍ଷମା ଛରେ କୃଷ ଉପରେ ପାପିତ ପାପ ଧୋଇ ଯିଶୁଙ୍କର ଶିରୁଧିର ପ୍ରେମ ହିଁ ପ୍ରେମ ନେ ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ। ଧନ୍ୟବାଦ ପ୍ରଭୁ। ପୁଣି ଥରେ ମୋର ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ନିମନ୍ତେ ତୁମ ଚରଣ ତଳେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ନିମନ୍ତେ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଭାବରେ ତୁମେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଅଛ। ହାଲେଲୁୟା। ଧନ୍ୟବାଦ ଦେ ପ୍ରଶଂସା ଗୌରବ କରୁଛି ପ୍ରଭୁ। ଏହି ସମୟରେ ଆଉ ଗୋଟେ ଗୀତ ଗାନ କରିବା। ସ୍ୱାର୍ଥ ତ ନାହିଁ କାହିଁ ପାଇ ପ୍ରଭୁ କରୋଡ଼ା ପ୍ରହାର ସହିଲା ସ୍ୱାର୍ଥ ତ ନାହିଁ କାହିଁ ପାଇ ପ୍ରଭୁ କରୋଡ଼ା ପ୍ରହାର ସହିଲା ମାୟା କିମ୍ବା ମୋହ ନାହିଁ ସିନା ପ୍ରଭୁ ମାୟା କିମ୍ବା ମୋହ ନାହିଁ ସିନା ପ୍ରଭୁ କାହିଁକି କ୍ରୁଶକୁ ବହିଲ ସ୍ୱାର୍ଥ ତ ନାହିଁ କାହିଁ ପାଇ ପ୍ରଭୁ କରୋଡ଼ା ପ୍ରହାର ସହିଲା କପାଳ ଫାଟିଲା ରକ୍ତ ଝରିଲା କହିଲନି କଥା ପଦେ ଦୂଷିତ ସାଜିଲ କାହା ପାଇଁ ତୁମେ କେଉଁ ଦୋଷ ଅପରାଧେ କପାଳ ଫାଟିଲା ରକ୍ତ ଝରିଲା କହିଲନି କଥା ପଦେ ଦୂଷିତ ସାଜିଲ କାହା ପାଇଁ ତୁମେ କେଉଁ ଦୋଷ ଅପରାଧେ ପାରିବ କି କହି ଦୁନିଆର କେହି ପାରିବ କି କହି ଦୁନିଆରେ କେହି କେଉଁ କର୍ମର ସେ ଫଳ କେଉଁ କର୍ମର ସେ ଫଳ ସ୍ୱାର୍ଥ ତ ନାହିଁ କାହିଁ ପାଇ ପ୍ରଭୁ କରୋଡ଼ା ପ୍ରହାର ସହିଲା ସ୍ୱାର୍ଥ ତ ନାହିଁ କାହିଁ ପାଇ ପ୍ରଭୁ କରୋଡ଼ା ପ୍ରହାର ସହିଲା ଶୁଣିଛି ଏ କାନେ ଦୋଷ ଥାଇ ଦୋଷୀ ଦଣ୍ଡ ପାଇ ଥାଏ ଦିନେ ତଥାପି ମୋ ପ୍ରଭୁ ନମ୍ର ହୋଇଥିଲା ବିନା ଦୋଷୀ ଅକାରଣେ ଶୁଣିଛି ଏ କାନେ ଦୋଷ ଥାଇ
पापी मो प्रभु नम्र ହୋଇଥିଲା ବିନା ଦୋଷୀ ଅକାରଣେ ଝରିଗଲା ଯାହା କରୁଣା ଘାଟେ ଝରିଗଲା ଯାହା କରୁଣା ଘାଟେ ସ୍ନେହ ପ୍ରେମ ହେଲା କାଳ ସ୍ନେହ ପ୍ରେମ ହେଲା କାଳ ସ୍ୱାର୍ଥ ନାହିଁ କାହିଁ ପାଇଁ ପ୍ରଭୁ କୁରୁଡ଼ା ପ୍ରହାର ସହିଲା ସ୍ୱାର୍ଥ ନାହିଁ କାହିଁ ପାଇଁ ପ୍ରଭୁ କୁରୁଡ଼ା ପ୍ରହାର ସହିଲା ମାୟା କିମ୍ବା ମୋହ ନାହିଁ ସିନା ପ୍ରଭୁ ମାୟା କିମ୍ବା ମୋହ ନାହିଁ ସିନା ପ୍ରଭୁ କାହିଁକି କୃଷକ ବହିଲ ସ୍ୱାର୍ଥ ତ ନାହିଁ କାହିଁ ପାଇ ପ୍ରଭୁ କୁରୁଡ଼ା ପ୍ରହାର ସହିଲା କୁରୁଡ଼ା ପ୍ରହାର ସହିଲା ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ହାଲେଲୁୟା ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଆମମାନଙ୍କ ପାପ ସକାଶେ ଆଉ ସେମାନେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ କି ପ୍ରକାର କୃଷିରେ ଆମମାନଙ୍କ ପାପ ଯୋଗୁ ବଧ କରିଥିଲେ ହାଲେଲୁୟା ସେଥିପାଇଁ ଆସନ୍ତୁ ଆମେ ତାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ତାଙ୍କରି ବାକ୍ୟ ପାଳନ କରି ତାଙ୍କରି ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ବର୍ତ୍ତମାନ ଆଉ ଗୋଟିଏ ଗୀତ ଗାନ କରି ଆମେ ୱାର୍ସିପ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ହାଲେଲୁୟା ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ मेरे खातिर यीशु तूने लहू बहा दिया कितना प्यार मुझसे तू करता है तूने दिखा दिया मेरे खातिर यीशु तूने लहू बहा दिया कितना प्यार मुझसे तू करता है तूने दिखा दिया इतना प्यार ना किसी ने है किया तुझे ही प्यार ना कोई दे पाएगा इतना प्यार ना किसी ने है किया तुझे ही प्यार ना कोई दे पाएगा मेरे खातिर यीशु तूने लहू बहा दिया कितना प्यार मुझसे तू करता है तूने दिखा दिया कुर्बानी देने वो चल पड़ा है अपनी जान को उस क्रूस पर कुर्बानी देने वो चल पड़ा है अपनी जान को उस क्रूस पर मेरे यीशु ने कौन खाए हैं दर्द होता था फिर भी सह लिया है मेरे यीशु ने कौन खाए हैं दर्द होता था फिर भी सह लिया है इतना प्यार ना किसी ने है किया तुझे ही है प्यार ना कोई दे पाएगा इतना प्यार ना किसी ने है किया तुझे ही है प्यार ना कोई दे पाएगा मेरे खातिर यीशु
कितना प्यार मुझसे तू करता है, तूने दिखा दिया मेरे खातिर, ये सो तूने लहू बहा दिया। कितना प्यार मुझसे तू करता है, तूने दिखा दिया। धन्यवाद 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 दोषी लोग, प्रशंसा गौरव करछि प्रभु। हालेलुया हालेलुया हालेलुया। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆସନ୍ତୁ ମାନେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ପ୍ରଭୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି, ପ୍ରଶଂସା ଗୌରବ କରୁଛି ପ୍ରଭୁ। ଆଜିର ଏହି ପ୍ରାତଃ ସମୟରେ ତୁମରି ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ନିମନ୍ତେ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଭାବରେ ତୁମେ କାର୍ଯ୍ୟ କଲ, ତୁମେ ଦୟା କଲ, ଅନୁଗ୍ରହ କଲ ପ୍ରଭୁ। ତୁମରି କୃଷ୍ୟ ପ୍ରେମ ଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁ ତୁମରି ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ନିମନ୍ତେ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ପ୍ରଭୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଭାବରେ କଥା କହୁଛ ପ୍ରଭୁ। ତୁମରି ସେଇ କୃଷ୍ୟ ପ୍ରେମ ଦ୍ୱାରା ତୁମରି ଚରଣ ତଳେ ସମର୍ପଣ ହଉଛୁ ପ୍ରଭୁ। ତୁମରି ଆଜ୍ଞା, ତୁମରି ରାଜ୍ୟ, ତୁମରି ଧାର୍ମିକତା ଅନ୍ୱେଷଣ କରୁ କରୁ ଜୀବନ ବିତେଇବୁ। ବିଶେଷ କରି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ପ୍ରଭୁ, ମିନିଷ୍ଟ୍ରି ମାଧ୍ୟମ ଦ୍ୱାରା ଆମମାନଙ୍କୁ ତୁମରି ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରିବା ନିମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ତୁମେ ଯେ ଆମମାନଙ୍କୁ କୃଷ୍ୟ ପ୍ରେମ ଦ୍ୱାରା ଆକର୍ଷଣ କରୁଛ, ଆମମାନଙ୍କ ବ୍ୟବହାର, ଆମମାନଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ଦେଖି ଯେପରି ଅନ୍ୟମାନେ ପ୍ରଭୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବେ, ତୁମରି ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବେ ପ୍ରଭୁ। ତୁମେ ଦୟା କର, ଅନୁଗ୍ରହ କର, ଆଶୀର୍ବାଦ କର। ବିଶେଷ କରି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ପ୍ରଭୁ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ପରିବାର ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ, ସେମାନଙ୍କ ସହବର୍ତ୍ତୀ ପରମେଶ୍ୱର ଯେଉଁମାନେ ଜାଣି ଜାଣି ପ୍ରଭୁ ପାପ କରୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ତୁମେ ସଦୟ ହୁଅ ପ୍ରଭୁ। କାରଣ ସମୟ ଯେ ସନ୍ନିକଟ ପ୍ରଭୁ, ସେମାନେ ଜାଣି ପାରୁନାହାନ୍ତି ପିତା ପରମେଶ୍ୱର। ବିଶେଷ କରି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି, ଆଜିର ସ୍ତୁତି ବନ୍ଦନା ଆରାଧନା ତୁମରି ପବିତ୍ର ନାମରେ ସମର୍ପଣ କରୁଛି। ଯୀଶୁ ବାପା ଦୟା କର ପ୍ରଭୁ, ଆଗାମୀ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମରି ରାଜ୍ୟରେ ପହଞ୍ଚିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମରି ପ୍ରେମରେ ଆହୁରି ପ୍ରଭୁ ଆମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ ପ୍ରକାଶ କରିପାରିବୁ। ସେଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କ ସହବର୍ତ୍ତୀ ପରମେଶ୍ୱର ଆମ ଆମମାନଙ୍କ ସମସ୍ତ ପ୍ରାର୍ଥନା ତୁମେ ଗ୍ରହଣ କରି ତୁମରି ମହିମା, ତୁମରି ପ୍ରଭୁ ତୁମରି ପବିତ୍ର ନାମରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁ କରୁ ଜୀବନ ବିତେଇବା ନିମନ୍ତେ ଆମମାନଙ୍କ ସହବର୍ତ୍ତୀ ପରମେଶ୍ୱର। ହାଲେଲୁୟା ହାଲେଲୁୟା। ଧନ୍ୟବାଦ ଦେ ପ୍ରଶଂସା ଗୌରବ କରି ସମସ୍ତ ବିଷୟ ତୁମ ଚରଣ ତଳେ ସମର୍ପଣ କରି ଛୋଟ ଭିକ୍ଷା ମାଗିଲି ପିତା, ଆମେନ୍। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଭଉଣୀ। ତୁମର ଦାସଙ୍କୁ ମୁଁ ବିଶେଷ ବିଶେଷ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି। ଅତି ହୃଦୟସ୍ପର୍ଶୀ ଗୀତ ଗାନ କରି ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ନିକଟବର୍ତ୍ତୀ କରାଇଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ, ତାଙ୍କ ପରିବାରଙ୍କୁ, ତାଙ୍କ ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ। ପୁଣି ଏହିପରି ଆହୁରି ଆହୁରି ଅନଲାଇନରେ ଅଫଲାଇନରେ ଆଗକୁ ପ୍ରଭୁ ବଢେଇ ନିଅନ୍ତୁ, ତାଙ୍କର ସହବର୍ତ୍ତୀ ପରମେଶ୍ୱର ହୁଅନ୍ତୁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଧନ୍ୟବାଦ। ଏହି ସମୟରେ ଆମେ ମୁଖ୍ୟ ଯାହାକୁ ଯିବା, ଆମେ ବାକ୍ୟ ଶ୍ରବଣ କରିବା। ଆଜିର ଯେଉଁ ଦାସଙ୍କ ନିମନ୍ତେ, ଯେଉଁ ଦାସ ବାକ୍ୟ ନେଇ ଆସୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ନିମନ୍ତେ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନାରେ ତଳି ଧରିବା, ତାଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ସମର୍ପଣ କରିବା। ଆମେ ସମସ୍ତେ ସମର୍ପିତ ହେବା। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି ଆମମାନଙ୍କ ନିକଟରେ ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ମୁଁ ଦେଖିଲି ଜହନ ପ୍ରଧାନ ଆଜ୍ଞା ଦାରିଙ୍ଗବାଡିରୁ ଅଛନ୍ତି, ସେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଙ୍କ ନିମନ୍ତେ ଆଉ ବାକ୍ୟ ନୀତି ଦାସଙ୍କ ନିମନ୍ତେ। ପୁଣି ଆହୁରି ସେମାନଙ୍କର ଆଉ ଯୋଉ ଦାସୀ ଆରାଧନା କରିଗଲେ ତାଙ୍କ ନିମନ୍ତେ ମଧ୍ୟ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନାରେ ତଳି ଧରିବେ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ସାର୍। ଜହନ ପ୍ରଧାନ ଆଜ୍ଞା ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି? ମ୍ୟୁଟ ହେଇଛି ଆପଣଙ୍କର। ଆଉ ତାଙ୍କର ହେଇପାରୁନି। ଆଉ ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଜହନ ପ୍ରଧାନ ଆଜ୍ଞା? ହ୍ୟାଲୋ ଆଜ୍ଞା। ସେ ଆଉ ଅନମ୍ୟୁଟ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ହଉନି, ଟିକେ ଜଗିବା। ହେଇପାରୁନି। ହଉ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ହଉ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା।
ହଉ ଠିକ ଅଛି ମ୍ୟାଡ଼ାମ, ଭାବୁଛି ଆମେ ଆଗକୁ ବଢିବା। ପ୍ରଭୁ ନାମ ଗୌରବ ହଉ, ପ୍ରଭୁ ପ୍ରଶଂସିତ ପାଆନ୍ତୁ। ଏଇ ସମୟରେ ପୁଣି ଆଉ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି, ଆମମାନଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସୀ ଅଛନ୍ତି, ଆଉ ଆମମାନଙ୍କର ଆଉ ସୁଲକ୍ଷଣୀ ମା, ଆଉ ସେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସଙ୍କ ନିମନ୍ତେ। ଆମେ ସମସ୍ତେ ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ ସମର୍ପଣ ହେବା ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନାରେ ଆଗକୁ ବଢେଇବେ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ମା। ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର, ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରାର୍ଥନାରେ ତଳି ଧରିବେ। ମୁଁ ଭିଡିଓ ଅନ୍ କରିପାରୁନାହିଁ, କ୍ଷମା କରନ୍ତୁ। ହଉ ଉପସ୍ଥିତ ଧନ୍ୟବାଦ। ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ମୋର ଆନ୍ତରିକ ନମସ୍କାର ଜଣାଏ। ନମସ୍କାର। ନମସ୍କାର ଆସନ୍ତୁ ଆମେ ନମସ୍କାର। ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ପ୍ରାଣର ପ୍ରିୟତମ ସ୍वर्ଗୀୟ ପିତା, ତୁମରି ପବିତ୍ର ମହାନାମକୁ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛୁ, ପ୍ରଶଂସା ଗୌରବ ସ୍ତୁତି ବନ୍ଦନା କରୁଛୁ ବାପା। କାରଣ ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିଛ, ଦୟା କରିଛ, ଅନୁଗ୍ରହ କରିଛ। ପ୍ରଭୁ ଆପଣାର ଶରୀର ଦେଇ ଆମମାନଙ୍କୁ ତୁମେ କିଣିଛ, ସେଥିପାଇଁ ତୁମରି ନାମକୁ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛି। ପ୍ରଭୁ ତୁମରି ନାମ ଧନ୍ୟ, ତୁମେ ଧନ୍ୟ, ତୁମେ ଧନ୍ୟ। ପ୍ରଭୁ ତୁମରି ପ୍ରେମର ବଦଳରେ କେତେ ଧନ୍ୟବାଦ, କେତେ ପ୍ରଶଂସା କଲେ ମଧ୍ୟ ସରି ସମାନ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ତୁମେ ସ୍ୱର୍ଗ ସିଂହାସନ ପରିତ୍ୟାଗ କରି ଜଗତ ମଧ୍ୟକୁ ଓହ୍ଲାଇ ଆସିଲ। ପ୍ରଭୁ ବାପା ଆମମାନଙ୍କୁ ମୁକ୍ତି ଦେବା ପାଇଁ, ସେହି ଅନନ୍ତ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରାଇବା ପାଇଁ ଏବଂ ପରିତ୍ରାଣ ସାଧନ କରିବା ପାଇଁ, ପାପ କ୍ଷମା କରିବା ପାଇଁ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କର ପାପର ବଦଳରେ ତୁମେ ପ୍ରଭୁ ପାପୀରେ ଗଣନା ହୋଇ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ତୁମେ ବଳି ହେଲ। ଆମମାନଙ୍କର ପାପ ନିଜର ଅଙ୍ଗରେ ତୁମେ ବହିଲ। ପ୍ରଭୁ ତୁମେ ଧନ୍ୟ, ତୁମେ ଧନ୍ୟ, ତୁମେ ଧନ୍ୟ। ହେ ପିତା ପରମେଶ୍ୱର, ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଆମେ ସପ୍ତାହର ସେହି କୃଷ୍ଣ ଉପରେ ତୁମେ ଯେ ସପ୍ତ ବାଣୀ ପ୍ରକାଶ କରିଥିଲ ପ୍ରଭୁ, ତାହା ସ୍ମରଣ କରୁଛୁ, ବାକ୍ୟ ଶୁଣୁଛୁ। ଆମେ କେବଳ ଶ୍ରୋତା ମାତ୍ର ନ ହୋଇ ଆମେ ବାକ୍ୟର କର୍ମକାରୀ ହେବାକୁ ପାରିବୁ। ପ୍ରଭୁ ସେଇ ସକଳ ବିଷୟକୁ ପ୍ରଭୁ ଆମେ ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ ଧାରଣ କରିବୁ। ନିଜର ପାପକୁ ସେହି କୃଷ୍ଣର ପାଦ ତଳେ ସମର୍ପଣ କରିବାକୁ ପାରିବୁ। ପ୍ରଭୁ ପ୍ରଭୁ ତୁମଠାରୁ କ୍ଷମା ପାଏ ଜୀବନକୁ ବଦଳାଇ ଅନନ୍ତ ଜୀବୀ ହୋଇ ପ୍ରଭୁ ତୁମର ରାଜ୍ୟରେ, ତୁମରି ପାଦ ତଳେ, ତୁମରି ଦକ୍ଷିଣ ପାର୍ଶ୍ୱରେ ଉଭା ହେବାକୁ ପାରିବୁ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁ ଏ ଦିନ ମାନଙ୍କରେ ତୁମରି ବାକ୍ୟ ଦେଇ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ତୁମେ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଉଛ, ଜାଗ୍ରତ କରାଉଛ। ପ୍ରଭୁ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛି, ତୁମେ ଧନ୍ୟ, ତୁମେ ଧନ୍ୟ। ପ୍ରଭୁ ଏତେବେଳେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି, ଆମେ ଯେତେ ଯୋଡି ହେଇଛୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କର। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଭୟ ଏବଂ କମ୍ପର ମନ ଦିଅ। ତୁମରି ବାକ୍ୟ ଶୁଣି ଗ୍ରହଣ କରିବାର ଆତ୍ମା ଆମମାନଙ୍କୁ ତୁମେ ପ୍ରଦାନ କର, ମନ ଦିଅ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ମଧ୍ୟ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛି। ପ୍ରଭୁ ତୁମରି ଦାସୀ ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପ୍ରଭୁ କୃଷ୍ଣର ଯନ୍ତ୍ରଣା ଗୀତ ସକଳ ପ୍ରଭୁ ଗାଈ ଆମମାନଙ୍କୁ ଶୁଣାଇ ଅଛନ୍ତି, ତୁମରି ଗୌରବ କରିଛି। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ତୁମେ ବହୁଳ ଭାବରେ ଆଶୀର୍ବାଦ କର, ତାଙ୍କ ପରିବାରକୁ, ତାଙ୍କର ସକଳ ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ମଧ୍ୟ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ ମଙ୍ଗଳ ଦୟା କର ବୋଲି ତୁମରି ଗୋଡ଼ରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ବାପା ପ୍ରଭୁ ଆଜି ଯେଉଁ ଦାସ ତୁମରି ବାକ୍ୟ ପରିବେଷଣ କରିବେ ପ୍ରଭୁ, ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପବିତ୍ର ଆତ୍ମାର ଶକ୍ତି ସହାୟତାରେ ପ୍ରଭୁ ତୁମେ ଚାଳନା ଦିଅ। ପ୍ରଭୁ ତୁମରି ପବିତ୍ର ହସ୍ତମୁଖ ତାଙ୍କର ଶରୀର ମଧ୍ୟରେ, ଉତ୍ସ ମଧ୍ୟରେ ଦିଅ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ବାପା ସେ ଯେପରି ତୁମରି ଉପସ୍ଥିତିରେ ପବିତ୍ର ବାକ୍ୟକୁ ଆମମାନଙ୍କର ସମ୍ମୁଖରେ ବାଣ୍ଟି ଦେବାକୁ ପାରିବ, ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କର, ତାଙ୍କୁ ତୁମେ ଅନୁଗ୍ରହ ଦୟା କରି ଶକ୍ତି ଆତ୍ମାରେ ତୁମେ ପୂର୍ଣ୍ଣ କର ବୋଲି ତୁମ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ପ୍ରଭୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି, ତୁମରି ଦାସ ପ୍ରଭୁ ପରିଚାଳନା କରି ଆସୁଅଛନ୍ତି। ବାପା ଅନେକ ସମୟ ମଧ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ତୁମରି ପାଇଁ ବ୍ୟବହାର ହେଇ ଆସୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ମଣ୍ଡଳୀର ଦାୟିତ୍ୱ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ଦେଇଛ। ହେ ବାପା ଧନ୍ୟବାଦ କରୁଛି। ପ୍ରଭୁ ଏହି ଭୟ ଜୀବନ, ଏହି ପ୍ରଭୁ ପାଇଁ ପ୍ରଭୁ ନିଜକୁ ଉତ୍ସର୍ଗିତ ଜୀବନ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଦେଇଛ, ସେଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛି। ତାଙ୍କୁ, ତାଙ୍କ ପରିବାରକୁ, ତାଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ମଧ୍ୟ ତୁମେ ବହୁଳ ଭାବରେ ଆଶୀର୍ବାଦ ମଙ୍ଗଳ ଦୟା କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ତାଙ୍କର ସହବର୍ତ୍ତୀ ତୁମେ ହୁଅ ଆଜିର ଆରମ୍ଭରୁ ସମାପ୍ତି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ପ୍ରଭୁ ଯେଉଁ ସକଳ କାର୍ଯ୍ୟ କରାଯିବ ପ୍ରଭୁ ବାକ୍ୟ ପ୍ରଭୁ ସମସ୍ତ ବିଷୟରେ ତୁମରି ହସ୍ତ ମୁଖରେ କି ଆମମାନଙ୍କୁ
प्रत्येक को आशीर्वाद करू करू तुम्हें गौरव पूजा प्रशंसा पाओ बोली मोर त्राणकर्ता प्रभु जीशु नाम रे सामने भिक्षा मांगली बापा आमेन। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद देवी को बहुत बहुत धन्यवाद देवी प्रभु दास को अति गभीर सहित पूरा आत्माग्रह सहित प्रार्थना करिसेंते प्रभु को निकटवर्ती कराइसेंते एतपय प्रभु नाम धन्य हो प्रभु गौरव पांतु प्रभु ताको विशेष कर आशीर्वाद करंतु ताको स्वास्थ्य रे ताको सेवा कार्य रे समस्त विषय प्रभु आशीर्वाद करे महिमान्वित हंतु धन्यवाद प्रभु भाव प्रार्थना करता तो प्रभु इस समय रे प्रभु दास को आह्वान करने पूर्व प्रभु जीशु ख्रीष्ट नाम वाक्य ताको स्वागत करी मन दे शुणिबे प्रभु दास आसवे हे इस्राएल संतान गण हे इस्राएल संतान गण तुम्भे माने सदा प्रभुंकर वाक्य शुण तुम्भे माने सदा प्रभुंकर वाक्य शुण कारण देश रे सत्य अबा दया किए अबा परमेश्वर विषयक ज्ञान न थिबारु देश निवासी गणर सहित सदा प्रभुंकर विवाद अछि तुम्भे माने सदा प्रभुंकर वाक्य शुण प्रभु यही प्रत्येक वाक्य आम प्रत्येक आशीर्वाद कर दो इस समय प्रभु जीशु ख्रीष्ट नाम जे प्रभुंकर दास मनोनीत दास आउ से स्वर्गीय वाणी नहीं आसुचंती समय प्रभु जीशु ख्रीष्ट नाम स्वागत करे श्री रॉबर्ट जाकब आज्ञा को बहु ओटी से उपस्थित अच्छा आमको से सुंदर वाक्य दे स्वर्गीय वाणी शुणी मुख द्वारा प्रकाश करेंगे धन्यवाद सर नमस्कार प्रेज द लॉर्ड आसंतो इस समय ठारो आपण वाक्य परिवेषण करेंगे प्रेज द लॉर्ड समस्त को प्रेज द लॉर्ड बहुत खुशी लगुची आज रे दिन रे समस्त को देखी किंतु अनेक वीडियो ऑन करी नाहंती टिके वीडियो ऑन करिवे कि देखिबा आज सकाळे टिके साक्षात हेबा परस्पर को टिके उत्साहित लागिबो प्रभु गौरवान्वित हेबे आज रे वाक्य संबंध रे आपण माने जानी चंती आउ किछि मध्य शिखिबा प्रभु गौरवान्वित हुवंतो हालेलुया प्रेज द लॉर्ड एही परि आउरी जदी समस्त वीडियो ऑन करिवे आउरी भलो लागंता हालेलुया प्रेज द लॉर्ड ग्लोरी टू गॉड थैंक यू जीसस आज हमें षष्ठ बाणी देखिबा को जाउछो षष्ठ बाणी कोन ता हम गीत आकार रे कहिबी अंधकार छीन करी नीरवता भेद करी अंधकार छीन करी नीरवता भेद करी समाप्त होइला का कंठ सुखिला विजयर एही बाणी समाप्त होइला का कंठ सुखिला विजयर एही बाणी आउ थरे गाइबी अंधकार भेद करी नीरवता छीन करी समाप्त होइला का कंठ सुखिला विजयर एही बाणी कलवरी कलवरी कुह कलवरी
कलवरी Glory to God, Calvary. कुह कलवरी गोटे मिनिट आखि बंद करिबा प्रभु को स्मरण करिबा से दुख पूर्ण स्वरे से आज समस्त विषय समाप्त करी कहउछन्ति समाप्त हैला कुह कालवरी नीरवन रही कुह कालवरी नीरवन रही क्रुसर करुणा कथा सते की तो देह झुलुथिले केही सते की तो देह झुलुथिले केही नुआई अपना मथा कलवरी कुह कलवरी प्रिय प्रभु आमे तुमको धन्यवाद देउछि बापा आमे जो पाप भोगिबार थिला आमे जो पाप सकाशे दंड भोगिबार थिला प्रभु से दंड प्रभु आम ठारू तुमे नेल प्रभु तुमे ताहा भोगिल पिता परमेश्वर आम मानक निमंते तुमे प्रभु सही समय रे जो मृत्यु दंडादेश थिला सही समय रे तुमको जो क्रूसार्पित करिवार थिला जो दंडर आदेश क्रूस रे समस्त सम्मुख रे लज्जित हेबार थिला खरोड़ा प्रहार हेबार थिला आमे हुए तो ताहा भोगिबार थिला कारण आमे पाप करिथिलु प्रभु मु पाप करिथिले जीसु राजा कि मोर पाप सकाशे तुमे क्रूसार्पित हल एवं कहल प्रभु समाप्त हैला धन्यवाद जीसु धन्यवाद मु कौन कहिबे मु जानी नहीं प्रभु मु जानी नहीं जीसु राजा मु जानी नहीं पिता तुम केवल धन्यवाद देउछि प्रभु मो जीवन को तुम्हें बंचई थिबार प्रभु मानव जाति को तुम्हें उद्धार करिथिबा जोगो तुमरी गौरव हो प्रशंसा हो धन्यवाद दे समस्त प्रार्थना प्रिय जीसुଙ୍କ नाम रे माखिलो आमेन आमेन जोहन पुस्तक 19 पर्वर 30 पद केही जने पाठ करिवे ସେଥିରେ ଯୀଶୁ ସେହି ଅମ୍ଳରସ ପାନ କରି କହିଲେ ସମାପ୍ତ ହେଲା ଆଉ ସେ ମସ୍ତକ ଅବନତ କରି ପ୍ରାଣ ତ୍ୟାଗ କଲେ ଆମେନ୍ ଦୟାକରି ତା ପୂର୍ବ अंशटी टिके पाठ करिवे 29 पद मध्ये पाठ करिवे ସେଠାରେ ଅମ୍ଳରସ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଗୋଟିଏ ପାତ୍ର ଥିଲା ତେଣୁ ସେମାନେ ଅମ୍ଳରସ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରି ଗୋଟିଏ ସ୍ପଞ୍ଜ ଖଣ୍ଡିଏ ଏଜପରରେ ଲଗାଇ ତାହାଙ୍କ ମୁଖ ପାଖକୁ ଦେଲେ देले प्रेज द लॉर्ड मु सेमती किछि नुआ विषय कहिबी बोली आपण माने आशा करंतु नाही कारण आपण माने बहुत ज्ञानी मो ठारू बहुत शिक्षित बहुत वाक्य रे वीर अटंती मु अयोग्य दिन दास अल्प मात्र मोर ज्ञान अछि आ सेथिरे मु अल्प किछि मात्र कहिबी किंतु मोर गोटे प्रश्न हेउछि जे एही जो अम्ल रस पान करिबा एही अम्ल रस पान करिबा उपरे मोर गोटे प्रश्न हैला जदि आपण माने माथ्यू पुस्तक रे देखिबे माथ्यू पुस्तक तार 27 पर्वर सेठी आमे जदि देखिबा से अम्ल रस पान कले नाही बोल लेखा जायछि अम्ल रस से पान करी नाहंते जहा हमें देखिबा 34 पदरु माथ्यू 27 रो 34 पद
हाँ ତାହାଙ୍କୁ ପିତ ମିଶ୍ରିତ ପିତ ମିଶ୍ରିତ ଦ୍ରାକ୍ଷାରସ ପାନ କରିବାକୁ ଦେଲେ, ମାତ୍ର ସେ ତାହା ଆସ୍ୱାଦନ କରି ପାନ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କଲେ ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଲେଖା ଯାଇଛି, ମାଥ୍ୟୁ କୁହନ୍ତି ସେ ଅମ୍ଳ ରସ ପାନ କଲେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଯୋହନ କହୁଛନ୍ତି ସେ ଅମ୍ଳ ରସ ପାନ କରି। ହେଲେ ଏଇଠି ତାର ଡିଫରେନ୍ସ କଣ ଥିବ? ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ପାନ କଲେ ନାହିଁ ବୋଲି ଲେଖା ଯାଇଛି, ଆଉ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ପାନ କଲେ ବୋଲି ଲେଖା ଯାଇଛି। ମୋର ଯେତିକି ଧାରଣା ଅଛି, ମୁଁ ଯେତିକି ଭାବୁଛି, ଆପଣ ମାନେ ଯଦି ଭୁଲ ଥିଲେ ତାକୁ କରେକ୍ସନ କରିପାରନ୍ତି। ଏଇ ମାଥ୍ୟୁ ପୁସ୍ତକରେ ଲେଖାଯାଏ ଯେ ସେ ଆସ୍ୱାଦନ କରି ବୋଲି ଲେଖାଯାଏ, ଅର୍ଥାତ୍ ଟେଷ୍ଟ କଲେ। ତାକୁ ମୁଁ ଇଂରାଜୀ ବାଇବଲରେ ମଧ୍ୟ, ମୋର ଷ୍ଟଡି ବାଇବଲରେ ମୁଁ ଦେଖୁଥିଲି, ହି ଟେଷ୍ଟେଡ and he rejected to drink, ମାନେ ସେ ଅମ୍ଳ ରସଟିକୁ ଟେଷ୍ଟ କଲେ, ଯୋଉ ଟେଷ୍ଟ କଲେ ବା ଜଷ୍ଟ ଆସ୍ୱାଦନ କଲେ, ଏଇଠି ମଧ୍ୟ ଆସ୍ୱାଦନ ବୋଲି ଲେଖାଯାଏ, ଜଷ୍ଟ ଟିକେ ଚାଖିଲେ। ଆଉ ସେ ଚାଖିବା ସମୟରେ ସେ ଅମ୍ଳ ରସରେ ସେ ଜାଣି ପାରିଲେ ସେ ଅମ୍ଳ ରସ କଣ ପାଇଁ ଦିଆଯାଇଥିଲା। ଆଉ ସେଇଠି ଯୋଉ ପିତ୍ତ ମିଶ୍ରିତ, ସେଇଟା ଗୋଟେ ପ୍ରକାର ସ୍ପଞ୍ଜ ଥିଲା, ସେ ସ୍ପଞ୍ଜର ଲମ୍ବା ବାଡିଟେ ଥିଲା, ଆଉ ସେ ବାଡିର ଏପଟେ ସୈନ୍ୟ ମାନେ ଏପଟେ କଣ କରିବେ ନା, ଗୋଟିଏ ପ୍ରକାରର ପମ୍ପିଂ କଲା ପରି, ପ୍ରେସର କଲା ପରି, ଗୋଟିଏ ମାନେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଚିମୁଟା ପରି ପମ୍ପିଂ ଆମେ ଯେମିତି କରୁ, ଏପଟେ ପମ୍ପିଂ କଲେ ସେ ଅଗରେ, ଯୋଉଟା କି ଲମ୍ବା ବାଡିରେ କୃଷରେ ଝୁଲୁଥିବା ଯୀଶୁଙ୍କ ମୁଖ ପାଖକୁ ପହଞ୍ଚିବ, ସେଇଠି ତାଙ୍କୁ ସେ ପମ୍ପିଂ କଲେ, ମାନେ ପିଚକାରୀ ମାରିଲା ପରି ସେଇଠି ଅମ୍ଳ ରସଟି ତାଙ୍କ ମୁଖକୁ ପଳିବ। ତେବେ ଏହି ପ୍ରକାର ପମ୍ପିଂ ଲମ୍ବା ବାଡି ମଧ୍ୟ ଦ୍ୱାରା ତାଙ୍କୁ ଦିଆଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ସେଇଠି କଣ ଥିଲା ନା ପିତ୍ତ ମିଶ୍ରିତ। ପିତ୍ତ ମିଶ୍ରିତ କହିଲେ ଗୋଟିଏ ପ୍ରକାରର ଇଷ୍ଟ ବୋଲି କହିବା, ଗୋଟିଏ ପ୍ରକାରର ଖମିର ବୋଲି କହିବା, ଗୋଟିଏ ପ୍ରକାରର ଖଟା ଜିନିଷ ବୋଲି କହିବା, ଯୋଉ ଜିନିଷ ପିଇବା ଦ୍ୱାରା କଣ ହବ ନା, ଦେହର ଯୋଉ ବଥା ବା ଯୋଉ କଷ୍ଟ, ଯୋଉ ପ୍ରକାରର ସେ ଯୋଉ ପ୍ରକାରର ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରୁଥିଲେ, ହୁଏତ ସେଇ ପିତ୍ତ ମିଶ୍ରିତ ପିଇବା ଦ୍ୱାରା ସେ ଟିକେ କଷ୍ଟଟା କମି ଯାଇଥାନ୍ତା। ଏଇ ପ୍ରକାର ପିତ୍ତ ମିଶ୍ରିତ ପିଇଥିଲେ, ଯଦି ଯୀଶୁ ଆଉ ଅଧିକା ପିଇଥାନ୍ତେ, ହୁଏତ ସେ ଯନ୍ତ୍ରଣାଟା, ସେ କଷ୍ଟ କିଛି ପରିମାଣରେ କମି ଯାଇଥାନ୍ତା। କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ କହିବାକୁ ଗଲେ ସେ ପିଇ ନାହାନ୍ତି, ଅଳ୍ପ ସେ ଆସ୍ୱାଦନ କଲେ। ଆସ୍ୱାଦନ କରିବାକୁ ଧରି ଯୋହନ ଏଇଠି ଲେଖିଲେ କଣ ନା, ପାନ କଲେ ବୋଲି, କାରଣ ତାଙ୍କୁ ଦିଆଯାଇଥିଲା। ଯୋହନଙ୍କୁ କୁହାଯାଏ ହୃଦୟର ବନ୍ଧୁ ବୋଲି, କ୍ଲୋଜନେସ୍ ୱିଥ ଦ ହାର୍ଟ। ଯୋହନ ସେ ପ୍ରକାର ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଥିଲେ। ତେବେ ସେ ତାହା ପାନ କଲେ ନାହିଁ କାହିଁକି ବୋଲି ମାଥ୍ୟୁ କୁହନ୍ତି, କାରଣ ଆଉ ସେଇ ପାନ ନ କରିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହଉଛି ସେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଆହୁରି ଦୁଃଖ ଭୋଗ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁଥିଲେ। ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସେ କଷ୍ଟ ଭୋଗିବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁଥିଲେ। ସମସ୍ତ ଯନ୍ତ୍ରଣା ନିମନ୍ତେ ସେ ନିଜକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁଥିଲେ। ମୁଁ କାହିଁକି ସେ ଯନ୍ତ୍ରଣାରୁ କିଛି ପରିମାଣରେ କମିଯିବି, ସେ ଯନ୍ତ୍ରଣାରୁ କିଛି ପରିମାଣରେ କାହିଁକି ମୁଁ ଏଇ ପ୍ରକାର ମାନେ ପିତ୍ତ ମିଶ୍ରିତ ସେ ଅମ୍ଳ ରସ ପାନ କରି ମୋ ପାଇଁ ଯନ୍ତ୍ରଣା କମିଯିବ, ସେ ଇଚ୍ଛା କରୁନଥିଲେ। ଅର୍ଥାତ୍ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସମସ୍ତ ବେଦନା, ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସମସ୍ତ ଦୁଃଖ, ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସମସ୍ତ ରୋଗ, ଆମମାନଙ୍କର ସମସ୍ତ ପ୍ରକାର ପାପକୁ ସେ ବୋଝେଇଥିଲେ, ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଯୋଉଥି ଦ୍ୱାରା ସେ ସ୍ୱଚ୍ଛ ଭାବରେ, ଯୋଉ ସ୍ୱର୍ଗରୁ ଆସିଥିବା ପ୍ରଭୁଙ୍କର ପୁତ୍ର ଭାବରେ, ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ର ଭାବରେ ମଧ୍ୟ ସେ ଯୋଉ ପ୍ରକାର ଭାବରେ ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରି ଆସିଥିଲେ, ପିତାଙ୍କର ଆଜ୍ଞାବହ ହୋଇ, ତାଙ୍କ ପିତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ମାନି ଆସିଥିଲେ, ତାହା ଅନୁସାରେ ସେ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁଥିଲେ। ଆଉ ସେଇ ସମୟରେ ସମସ୍ତେ ସେଇଠି ଦେଖୁଛନ୍ତି,
ହଉ ହଉ ହୁଏତ ତାଙ୍କ ମା ଭାବିଥିବେ ହଁ ବାପା ଆଉ ଟିକେ ପିଇ, ବାପା ଆଉ ଟିକେ ପିଇ, ଏତେ କଷ୍ଟ ହେଉଛି, ନିଶ୍ଚୟ ତାଙ୍କ ମା ଭାବିଥିବେ। ବା ଅନ୍ୟାନ୍ୟ ଥିବା ସମୟରେ ମଧ୍ୟ ସେଇମାନେ ମଧ୍ୟ ଭାବିଥିବେ ଯେ ହଉ ଆଉ ଟିକେ ପିଇଲେ କେଜାଣି ଏତେ କଷ୍ଟ ହଉଛି, ଏତେ କଷ୍ଟ ଦଉଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, ସେ ଦୁଃଖ ସମୟ ଆମ ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ବର୍ତ୍ତମାନ ଆସୁଛି। ହୁଏତ ଆମର ସମସ୍ତ ପାପ ସେ ନେଇ ଯାଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ପ୍ରକାର ନିନ୍ଦା ତାଡ଼ନା ଆସୁଛି ଚତୁର୍ଦିଗରେ, ଚତୁର୍ଦିଗରେ, ସେଇଥିପାଇଁ ନିନ୍ଦା ତାଡ଼ନା ପାଇଁ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବା ଦରକାର ଅଛି। ଯେହେତୁ ସେଇ ଦୁଃଖ ସେହି ସମୟରେ ଆମମାନଙ୍କର ପାପ ସକାଶେ ସେ ଭୋଗ କଲେ, କିନ୍ତୁ ଆଜିକାଲି ସମସ୍ୟା ଯୀଶୁଙ୍କୁ ଆଉ ଚିହ୍ନୁ ନାହାନ୍ତି। ଯୀଶୁଙ୍କୁ ଅପରିଚିତ ପରି ହେଉଛନ୍ତି। ବିଦେଶୀ ଧର୍ମ, ବିଦେଶୀ ଆଉ ଭଗବାନ ବୋଲି ଯାହା ଆମେ ଶୁଣୁଛୁ, ଏଇ ଭିତରେ ଆମେ ମଧ୍ୟ ନିନ୍ଦା ତାଡ଼ନା ପାଇବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବା ଦରକାର ଅଛି। ଏଇଥିପାଇଁ ସମସ୍ତ ବିଷୟ, ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଯାତନା, ସମସ୍ତ କଷ୍ଟ ସବୁ କିଛି ବହନ କଲା ପରେ, ସେ ସମସ୍ତ ଶେଷ ହେଲା ପରେ ସେ କହିଲେ, ପ୍ରକୃତରେ ମୋର ଭାବନା ଅନୁସାରେ ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଯେ ଏହି ଯୋଉ ଷଷ୍ଠ ବାଣୀ ବୋଲି ଯାହା କହୁଛୁ, ତାହା ହୁଏତ ପଞ୍ଚମ ବାଣୀ ହେବା କଥା ଥିଲା। କାହିଁକି ପଞ୍ଚମ ବାଣୀ ହେବା କଥା ଥିଲା? ଯଦି ଆପଣ ମାନେ ଦେଖିବେ ସେଇ ଯୋହନ ପୁସ୍ତକ ତାର 19 ପର୍ବର ଆଉ 28 ପଦରେ ଲେଖାଯାଏ, ଏହାପରେ ଯୀଶୁ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରର ବାକ୍ୟ ଯେପରି ସଫଳ ହୁଏ, ତାପରେ ଲେଖାଯାଏ, ବାଇବଲକୁ ଦେଖନ୍ତୁ, ଏଥି ନିମନ୍ତେ ସମସ୍ତ ବିଷୟ ଏବେ ସମାପ୍ତ ହୋଇଅଛି ବୋଲି ଜାଣି କହିଲେ। ସମସ୍ତ ବିଷୟ ଏବେ ସମାପ୍ତ ହୋଇଯାଇଅଛି, ସେଇ ସମୟରେ ହିଁ ସମାପ୍ତ ହେଇଯାଇଅଛି। ସେଇ ଅନୁସାରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଏଇ ସମାପ୍ତ ହେଲା ବୋଲି ସେଇଠି ସେ ଘୋଷଣା କରିଦେବାର ଥିଲା। ସମାପ୍ତ ହୋଇଅଛି, ତାପରେ ସେ ସମାପ୍ତ ହେଲା ପରେ ସେ ତୃଷାର୍ତ୍ତ ହେଲେ, ମାନେ ତୃଷିତ ହେଲେ। ତାପରେ ତାଙ୍କୁ ତୃଷା ଲାଗୁଛି, ଶୋଷ ଲାଗୁଛି। ଆମମାନଙ୍କୁ, ଆମେ ଯେତେବେଳେ ରାଗି ଗଲେ ମଧ୍ୟ ଆମଙ୍କର ପାଟି ଶୁଖିଯାଏ, ବେଶୀ ଦୁଃଖ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆମଙ୍କର ପାଟି ଶୁଖିଯାଏ, ଦୁଃଖ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆମଙ୍କର ମୁହଁ ଶୁଖିଯାଏ। ତେବେ ଏଇ ଯୋଉ ସମାପ୍ତ ହେଲା ବୋଲି କହିଲେ, ଆଜି ଆମେ କଣ ସମାପ୍ତ ହେଲା ଅଳ୍ପ କିଛି ସମୟ ଧ୍ୟାନ କରିବା। ଆଦି ପୁସ୍ତକ ତାର 3 ପର୍ବର 15 ପଦ କେହି ଜଣେ ପାଠ କରନ୍ତୁ। ଆଦି ପୁସ୍ତକ 3 ପର୍ବର 15 ପଦ। ଆଉ ଆମ୍ଭେ ତୁମ୍ଭର ଓ ନାରୀର ମଧ୍ୟରେ, ପୁଣି ତୁମ୍ଭ ବଂଶ ଓ ତାଙ୍କ ବଂଶ ମଧ୍ୟରେ ବୈରଭାବ ଜନ୍ମାଇବା। ସେ ତୁମ୍ଭର ମସ୍ତକକୁ ଆଘାତ କରିବେ ଓ ତୁମ୍ଭେ ତାହାକୁ ଗୋଇଠିକି ଆଘାତ କରିବ। এইটা হচ্ছে মেইন ବିଷୟ। ଶୈତାନ ଉପରେ ଗୋଟିଏ ଧମକ ଦିଆଯାଇଥିଲା। ସୃଷ୍ଟିର ପ୍ରାରମ୍ଭକୁ ଯଦି ଆମେ ଯିବା, ହୁଏତ ଆଜି ଏ ସମାପ୍ତ ହେଲା ସେହି ବାକ୍ୟକୁ, ପୁଣି ଏହି ଆଦି ପୁସ୍ତକର ବାକ୍ୟକୁ କୌଣସି ସାମଞ୍ଜସ୍ୟ ନାହିଁ ବୋଲି ଆମେ ଭାବି ପାରିବା, କିନ୍ତୁ ମୁଁ ଏଇଠୁ ଆରମ୍ଭ କରିବି। କାରଣ ଆରମ୍ଭ ହେଇଛି ଏଇଠୁ। ଯେତେବେଳେ ସମାପ୍ତ ହେଲା ବୋଲି ଆମେ ଶୁଣୁଛୁ, ସମାପ୍ତ ହେଲା ବୋଲି ଶୁଣିବା ସମୟରେ କୋଉଠୁ ଆରମ୍ଭ ହେଲା, କଣ ଦ୍ୱାରା ଆରମ୍ଭ ହେଲା, ତାହା ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣିବାକୁ ପଡିବ। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ନା ମୋର ମାନେ କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ? ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ। ତେବେ ଆରମ୍ଭ ହେଲା ଯୋଉଠି, ଆମେ ସମାପ୍ତ ହେଲା କଥା ଚିନ୍ତା କରୁଛୁ, ହେଲେ କଣ ସମାପ୍ତ ହେଲା, କୋଉଠୁ ଆରମ୍ଭ ହେଲା, ସେଇ ବିଷୟରେ ଅଳ୍ପ କିଛି ଧ୍ୟାନ କରିବା ଦରକାର। ଏହି ବାକ୍ୟ ଗତ ବର୍ଷ ମଧ୍ୟ ମୁଁ ଏହି ରିଏଲ ମିନିଷ୍ଟ୍ରିରେ ଏହି ବାକ୍ୟ ମତେ ଦିଆଯାଇଥିଲା, ଏହା ମୁଁ ପ୍ରଚାର କରିଥିଲି। ଆଜି ମୁଁ ସେଇ ବାକ୍ୟ ମୁଁ ଦୋହରେଇବି। ତେବେ ଯୋଉ ଆରମ୍ଭ ହେଇଛି କୋଉଠି ନା, ଶୟତାନକୁ ଧମକ ଦିଆଯାଇଛି କଣ, ସେ ତୁମ୍ଭର ମସ୍ତକକୁ ଆଘାତ କରିବ। ସେ ମାନେ କିଏ, ତୁମ୍ଭର ମାନେ କିଏ? କେହି କହିପାରିବେ ଆଜ୍ଞା? କୁହନ୍ତୁ ଟିକେ। ଅନେକ
वीडियो ऑफ करके अनेके आज्ञा बसଛନ୍ତି। ଆଉ ଥରେ କୁହନ୍ତୁ ସାର୍। हाँ जोहन आदि पुस्तक 3 पर्वर 15 पदरे लेखा जाइछि से तुम्भर मस्तक को आघात करिब। तेबे मोर प्रश्न से अर्थात किए तुम्भर अर्थ किए? से ଯୀଶୁ कहले ଖ୍ରୀଷ୍ଟ शैतान, ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆଜ୍ଞା। तुम्भर कहले परमेश्वर यीशु ख्रीष्ट। नहीं आज्ञा ଆଜ୍ଞା ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ କହିଲେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ। ନାରୀର ବଂଶ ବୋଲି କହିଲେ କୁମାରୀ ମରିୟମଙ୍କ ଗର୍ଭରେ ସେ ଜାତ ହେଲେ। ସେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଶୈତାନର ମସ୍ତକକୁ ତୁମ ବଂଶ ଏବଂ ତାଙ୍କ ବଂଶ ମଧ୍ୟରେ ବୈରଭାବ ସୃଷ୍ଟି କରିବେ ବୋଲେ ଶୈତାନର ବଂଶ ସହିତ ମାନେ ବୈରଭାବ ସୃଷ୍ଟି କରାଇଲେ। ପ୍ରଭୁ ଏ କଥାକୁ କହିଅଛନ୍ତି ଯେ ତୁମ ବଂଶ ଏବଂ ତାଙ୍କ ବଂଶ ମଧ୍ୟରେ ବୈରଭାବ ସୃଷ୍ଟି କରାଇବା ବୋଲି ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆସି ଶୈତାନର ମସ୍ତକକୁ ଚୂର୍ଣ୍ଣ କରିଅଛନ୍ତି। धन्यवाद। आउ किए जदि कहबाक इच्छा करन कहंत आज्ञा। पानी आज्ञा टिके कहउतले कोन कहउतले लोक पानी आज्ञा। नमस्कार आज्ञा। आज्ञा नमस्कार। कहंत से आज्ञा। कहले परमेश्वर को बुझाए अर्थात यीशु ख्रीष्ट को ताहांको मस्तक कहले शैतान। एग्जैक्टली एग्जैक्टली शैतान रो मस्तक को आघात करिवो। जो भणी मध्य बुझेइले कहिले अवश्य मु तांगु देखि पारिले नै कारण अंधकार भेद करी तांकर वीडियो आसु नै तेनु करी नीरवता चिन्ह करे वीडियो ऑन करी बसिबा आज्ञा। काहे कि एमते वीडियो ऑफ करी बसंती किछि समय पाए वीडियो ऑन करिबा भल लागिवो। एइटा मध्य समाप्त हेउ वीडियो ऑफ करी बसिबा मध्य समाप्त हेउ या ऊपर मध्य गीत टे रचना करिबा वीडियो ऑफ करिबा तापरे ए समस्त विषय रे ए जो से भौणी एग्जैक्टली क्लियर कहले जो नारी वंश मध्य रे जो वैर भाव जन्मउछि शैतान ए शैतान रो मस्तक को से अर्थात सदा प्रभु तांकर शक्ति से निजर माने पुत्र को पठांतु कि जे कौन सी माध्यम रे मध्य से कौन कर ना मस्तक को आघात करिबो। आ मुंडरे जदि के मारले आउरी कौन रक्षा पाइबे कि आज्ञा? जेतेबेले कंधमाल रे दंगा समय रे मते धरी मारुथिले जी उदयगिरी बस स्टैंड हबा हाई स्कूल सामना रे आउ से समय से तळकू मते माड मारला को गोटिए ठेंगा मोर मुंडर पछाड़े भी बाजी थिला। टिके माने एमती मुह बुलेला परी मते लागिला से राती प्राय 11टा 11:30 कथा मु कहूची आज्ञा। मुंडरे जदी बाजिला तापरे मु सांगे सांगे गोटे थर बाजिला मोर मुंडर पछपाटे मते जदी माने भलो करी आपण देखिबे कहले गोटे जागा रे टिके कोणा भलिया हेची मो मुंडर पछपटे आज्ञा। काहे कि ना सेठी माड खाइतिली तापरे सेठी रक्त बाहर थिला किंतु आउ गोटे देटा जदि मु बाजी थांता मोर मुंडरे निश्चय सेठी मु टळी पड़ी थांती। कारण मुंडरे जदि केही जने मारिले मुंडर जेहेतु गोटे माने जीवनर माने मस्तक सेटा गोटे जीवनर गोटे मुख्य अंश वे तो मनुष्य मरी जीवार विशेष चांसेस अच्छी। आमे बेले बेले पिला मन को जेते बेले मारू देहरे मारिबा किंबा कौन सी अन्य कौन सी स्थान रे मांडी मारिबा सिना मुंडरे एमती मारी थाउ मारिबा कथा नुह। मु पिला मन को मध्य छोट बेले मु मारिछि एक मना करूनी एबे मध्य भूल कले मु मारोछि एक किंतु तांको एमती डरौछि खाली अरे अली अन्य प्रकार मारी देकी मु हसी देले से माने जानी जाउछंती किंतु मुंडरे मारिबा दरकार नै। किंतु एठी कह जाउछि जेहेतु समस्त शक्ति को समाप्त करिबा पाई समस्त प्रकार पावर को तार जीवन को नष्ट करिबा पाई तार जो वैर भाव जो भेद भाव जन्मउछि ए समस्त शक्ति को शेष करिया पाए तार मस्तक रे आघात करिबा बोले वाक्य रे कहा जाय। हालेलुया। आज ए मस्तक को आघात करिबा द्वारा समस्त प्रकार शक्ति नष्ट हेबो। जदि मुई वाक्य को व्याख्या करिबे आज्ञा व्याख्या कले निहाती मते गोटे घंटा लागिबो।
कारण नारी वंश मध्य जो प्रकार भाव वंश भाव बढ़ी चली से प्रकार जदि से सर्प कौन करुच्ची अच्छा मते परमेश्वर यही प्रकार अभिशाप देले तापर से तार राग आरंभ करुच्ची क्रोध देखौची ठीक अच्छी मोर मस्तक को से आघात करिवो देखिबा कौन करिवा बोली संगे संगे अब्राहम पुणी सारा को कौन करदेला बंध्या करदेला परा मते नारी वंश को बंद करदेला कारण तार भय थिला जे नारी वंशर जदि जने जन्म ग्रहण करिवे से नारी वंशरु जे जन्म ग्रहण कला परे से ही मोर मस्तक को चूर्ण करिवे सारा को बंध्या करदेला सारा को बंध्या कला परे मध्य सारा जेहेतु सदा प्रभुंकर शक्ति सबुठारु समस्त शक्ति ठारु सर्व उपरे एवं सबुठारु सर्व शक्तिमान परमेश्वर से बंध्यारे से सबु समय रही पारला नाय प्रिय प्रभुंकर लोक माने आज मु आपण मान को सेही कथा कहबा को इच्छा करे जे नारी वंश एहीपरि अनेक किछि नारी वंश आमे देखुछु समस्त विषय रे मते व्याख्या करबा को आवश्यक नहीं कारण प्रथम रे समय नहीं द्वितीय रे आपण माने समस्त सब किछि जानंती आज एहीपरि देखिबा को गले विभिन्न प्रकार आश्चर्य माने माने घटना घटी समग्र पृथ्वी रे पाप को से पूरा परिपूर्ण करदेला ओ सेमती सब पृथ्वी रे पापर माने गोटे जाल बिछेई देला जो द्वारा समग्र पृथ्वी को मध्य नोहंक समय रे ध्वंस करिवार पड़ेला शैतान खुशी हेउथी ओ एबे पाप चतुर्दिगरे चारिआडे पाप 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 परमेश्वर तुम्हें पर मते कहूथिलो जे मोर मस्तक को सेई नारी वंशर जन्म नारी वंशर जने जन्म हेकरी मोर मस्तक को से चूर्ण करिवो एबे देखो चतुर्दिगरे पाप परमेश्वर नोहं को तैयारी कले गोटिए जणे व्यक्ति थिले यथेष्ट सेहीपरि जदि आमे देखिबा तापर अनेक विषय अछि एहीपरि भाई मानक भितर मध्य झगड़ा आरंभ करदेला 12टी भाई किंतु 12टी भाई रो मध्य शेष रे जणे जोसेफ को सृष्टि कले आ एहीपरि जणे जोसेफ आरंभ होबा द्वारा जणे जोसेफ द्वारा आ समग्र से दुर्भिक्षर सब प्रकार महामारी कोप सबुथिर मध्य सदा प्रभु रक्षा कले एहीपरि गोटिए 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 जदि आमे देखिबा संपूर्ण बाइबल को आमे जदि देखिबा तापर शेष रे जदि मलाकी पुस्तक विभिन्न विषय अछि ऋतंक समय अछि एस्टर को समय अछि तापर दाऊद जेतेबेले इच्छा कले मंदिर टी तयारी करियो पाए सदा प्रभु को निमंते से मंदिर मते तयारी करबा को दला नै कारण से व्यभिचार रो पाप भीतर प्रवेश करे देला आ मोर मंदिर जदि तयारी हेई थांता सेटार सदा प्रभु गौरवान्वित होई थांते पूजा पाई थांते आ से समस्त विषय नष्ट होई थांता तार मस्तक को चूर्ण होई थांता ये कथा भाभी से दाऊदंक मध्य व्यभिचार पाप मध्य प्रवेश करे देला किंतु शेष रे जेहेतु से गठन करि न पारले मध्य तांकरी पुत्र सोलोमनक द्वारा निश्चय मंदिर जेतोले तयारी हला बा प्रभुंकर निमंत वासगृह तयारी हला आउ थरे शैतान भाबिले अरे केते मु चेष्टा करूछि अब्राहम ठारू अनुभव करी मु चेष्टा करूछि किंतु मु पारु नै सब क्षेत्र रे निश्चय कोनसी ना कोनसी जय करी जाउछि प्रिय प्रभुंकर लोक माने मलाकी जदि सेही परि गोटे परि देखिबा मलाकी पुस्तक जदि आसीबा तापरे भाबिला हां एथर सरला एथर मु जय कली एथर मु जितली मोर मस्तक को चूर्ण करबा को आसुछंती परा सदा प्रभु बोली शैतान कोन सदा प्रभु को विरोध रे चेष्टा ऊपर चेष्टा करूची से परि चेष्टा करू करू तापर कोन होची शेष रे जो 400 माने 30 वर्ष मझिरे जो गैप हैला तापरे नारी वंश रो जन्म ग्रहण कले सेही नारी वंश रो जन्म ग्रहण कले प्रभु जीशु ख्रीष्ट जीशुंकर जन्म हो ही तार थरहर आरंभ कला एक को मारी दबार अछि 2 वर्षर छोट छोट पिला मानन को मारी दबार अछि कारण वर्तमान जन्म हे जाय छंती मोर मस्तक को चूर्ण करिबा पाई मोर मस्तक को चूर्ण कले पाप आ रहिबो नाय संपूर्ण भाव रे मु ध्वंस हे जिबी त ए प्रकार भयभीत होई कि से कोन करूची ना सेठू
समस्त शिशु माननकु से मारी दबा पाए मध्य राजांक द्वारा से परी आ से गोटे आदेश दिया जाइथिला किंतु सेठी मध्य से संभव हो पाला ना शेष रे से भाबिला कोन जिसुंकु ही हमें मारी दबा जिसुंकु से जेतेबेले पर्यंत जिसु आ जगत रे माने सुसमाचार कार्य आरंभ करी प्रचार करथिले तापरे जिसुंकु ही मारी दबा पाए से चेष्टा कला जिसुंकु मारी दबा पाए चेष्टा कला परे सब दुख कष्ट नीरव से सही गले जीशुंकर दुखर साक्षी किए आज्ञा प्रकृत रे कहबा को गले सेही जीशुंकर दुखर साक्षी गोटे गीतरे मु कहबी आपण मानको धूसर पाड़ कालबरी चूले की गीत गाउछ धूसर पहाड़ कालबरी चूले की गीत गाउछ पतित मन मुक्ति पाई कि तुम्हें भी ढालू छलु कि गीत गाउछ धूसर पहाड़ कालबरी चूले की गीत गाउछ पहाड़ धूसर पहाड़ गीत गाउछि की गीत विजयर गीत समाप्त होइला का कंठु सुभिला विजयर एही बाणी आमनकर समस्त पाप को से नहीं गले आम मानकर समस्त अपराध को से नेले आम मानक ठारू पूर्व पश्चिम जेते दूर आमनकर अधर्म सेते दूर कले युद्ध चली यही समस्त अंधकार समय जेते बेले 12 ରୁ 3 घंटा पर्यंत संपूर्ण अंधकार हैला से समय समस्त शैतान रो दूत मानक मध्यरे ईश्वरंकर दूत मानक मध्यरे युद्ध चली केमिति समस्त मानव जाति को शैतान रो कबल रो छड़े आनिबा की प्रकार भावरे शैतान को संपूर्ण परास्त करिबा के भावरे मनुष्य मानकर पाप को ओ मनुष्य मानक पाप रु मनुष्य को उद्धार करिबा की प्रकार भावरे आज जगत को उद्धार करिबा ये समस्त युद्ध जेतेबेले चली ये अंधकारमय समय रे 3 घंटा पर्यंत जेतेबेले अंधकार चली से समय रे समस्त प्रकार युद्ध रे शेष रे जय हेले से समस्त युद्ध रे तापरे जय हे जीसु कहिले समाप्त हैला से डिक्लेयर कले से घोषणा करूछंती से कौन बोली घोषणा करूछंती ना वर्तमान समाप्त हैला आउ सेतल पर्यंत समस्त कार्य बाकी थिला जे युद्ध चाली थिला समस्त प्रकार पाप मन को उद्धार करिबा पाए से चेष्टा करुतले जो पितांकर इच्छा साधन करिबा पाए पितांकर जे इच्छा अनेक रेफरेंस अछि मु सब किछि रेफरेंस दउ नै मो बापा मध्य गत काली बहुत गुडा रेफरेंस मते देइ छन्दे मु सब किछि दउ नै किंतु मु गोटे कथा कहिबी जे कोन आम मानकर पापर जुग समाप्त होइछि आम मानक निमंते अधर्मर जुग समाप्त होइछि आमे माने एथि पाए प्रभु जीशु ख्रीष्टन को निकटवर्ती हेबा प्रभु जीशु ख्रीष्टन को कहिबा धन्यवाद जीशु मो पाए तुमे कौन कल ना आज समस्त अधर्म मो ठारू दूर कल अपराध दूर कल प्रकृत रे प्रिय प्रभुंकर लोक माने माने वर्तमान केतोडी विषय माने देखिले आम मान को आउ बहुत कष्ट भी लागुछि लोक माने मध्य अधर्म बढ़ी चली लोक मान मध्य पुनर्बार अपराध बढ़ी चली शैतान भाबुछि जे मो मस्तक तो जीशु ख्रीष्ट चूर्ण कले से चूर्ण हेइछि से हारी जाइछि किंतु से भाबुछि से मु आउ थरे
उठी बोलिकिरी किंतु जना नाई शैतान को भी जना नाई जे से हारी जाइछि। शैतान हारा हुआ, शैतान हारा हुआ, हमने विजय पाई है यीशु के नाम से, हमने विजय पाई है यीशु के नाम से। धन्यवाद करिबा कारण आमे माने विजय पाई अछु, शैतान उपरे विजय पाई अछु यीशुଙ୍କ नामरे। यीशु ख्रीष्ट आमनक पई विजय आनी देई अछंती। ओ से दिन दाऊद मध्य सेही परी छोट बयस हेले सुधा एते बड़ विराट काय गलियात को जेते बळे मात्र एक पत्थर रे से हत्या कले, तार मुंड को चूर्ण विचूर्ण कले। ओ से कहूतला आकाशर पक्षी माननकु यार मांस खाइबा को दब बोली, से कहिबा लोकर मांस को आकाशर पक्षी माने खाइले। खड्ग जहा पाखरे थिला से खड्ग रे ही मला, वाक्य अनुसारे जे खड्ग व्यवहार करे से खड्ग रे ही आघातित हेबो। सेही परी सेही आउ सेही मध्य गलिया सेही परी हला। प्रिय प्रभुंकर लोक माने मो अपन को गोटे कथा कही शेष करी, बेसी समय मु किछि कहिबे नाय कारण अपन माने जानते एही जो सप्तवाणी आमे कहू अछु, ए सप्तवाणी कोन एही समय रे ही आमन करी क्रुसार्पित समय रे आमे ता कहिबा कि एहा आमन कर जीवन रो सब समय रे हेउ, प्रति समय रे हेउ जे प्रकृत रे प्रभु आमन को निमंते समाप्त करी अछंदी। आमन कर समस्त कि से भार बहन करी अछंदी, आमन कर समस्त बोझ को से नै जाई अछंदी, समस्त रोग को से नै जाई अछंदी, समस्त दुख को से नै जाई अछंती। ए सब पितांकर इच्छा थिला तुमे जाओ नारी वंश मध्य जन्म ग्रहण कर, जन्म ग्रहण कला परे शैतान र मस्तक को चूर्ण कर। समस्त आरंभ रु जहाँ में देखिलु गोटे परे गोटे शैतान चेष्टा कला, विभिन्न माध्यम रे चेष्टा कला किंतु कौन सी माध्यम रे शैतान विजय पाइला ना। शेष रे जेहेतु पापी मनुष्य शैतान उपरे विजय पाइबार अक्षम थिला, से संपूर्ण सक्षम नथिला, ता पाखरे सेते सामर्थ्य नथिला। आमे मनुष्य माने सेही शैतान उपरे विजय पाइबा पाइ अमानकर ना ज्ञान ना बल ना कौशल ना कौन सी विषय अमानकर शैतान रो विजय ऊपर सक्षम हेई न पारिबारु नारी वंश मध्य प्रभु जीशु ख्रीष्ट जन्म ग्रहण कले। शेष रे शैतान रो मस्तक को कौन कले? चूर्ण कले। हालेलुया, प्रेज द लॉर्ड। शैतान रो मस्तक को चूर्ण करिबा द्वारा तार विषाक्त अंश चली जाई अछि, से आ बंची नाही, से मृत प्राय, से संपूर्ण मरी जाई अछि। विजय पाई अछु आमे। हालेलुया, आमे विजयी हेबा, आमे विजयी हेबा, आमे विजयी हेबा से दिन मने अछि विश्वास, दृढ़ विश्वास, आमे विजयी हेबा से दिन। आउ से दिन नाही आज्ञा, आजी दिन आमक रोगरु आम विजय पाइबा दरकार अच्छे। आम मैंने जदि आउरी रोगाग्रस्त हेउछु, आम मैंने जदि आउरी पापग्रस्त पाप करूछु, आम मैंने जदि आउरी से प्रकार माने जो घुसुरी को धोईकरी आउ रास्ता काणिला पर आउ थरे कादुरे गला पर जदि आम करूछु ताहले धिक आमर जीवन का आमको जदि आमको जेतेबेले प्रभु यीशु ख्रीष्ट विजयर दिन देई अछंती, एक नूतन दिन देई अछंती, नूतन उन्मादनार दिन देई अछंती, एक नूतन सकाळ देई अछंती, जो प्रातः काल रे आम धन्यवाद दे पारिबा, प्रभु को प्रशंसा करि पारिबा। प्रिय प्रभुंकर लोक माने आउ थरे काहेकि आमे पुनर्बार से पाप को पापर भितर आमे चली जिबा, सेइटु बाहरी आसीबा। प्रभुंकर नाम रे मु बेसी किछि कहूनी, एई गोटे कथा रे कहिबि जे कोन आज आमनकर सब किछि समाप्त होई अछि। इट इज फिनिश्ड। सेही सहित एही वाक्य मध्ये एठी समाप्त करूछि जे प्रभु आमन को आशीर्वाद करंतु। किंतु गोटे मात्र गीत गाइबे जो गीतटी मते बहुत भल लागे। स्मृति बहे से क्लांत पहाड़ डाके धीरे, स्मृति बहे से क्लांत पहाड़ डाके धीरे, पतित मन मुक्ति पाई, पतित मन मुक्ति पाई, मुक्ति पाई
डाके धीरे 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 मृति बहे से क्लांत पहाड़ डाके धीरे। आज से पहाड़ साक्षी, आज से आकाश साक्षी, आज हुए तो से सैन्य मान मध्य कही जने साक्षी, से विजातीय सैन्य जो सैन्य माने से जीशु क्रूस रे चढ़ेले, हुए तो से सैन्य माने ही शेष तांकरी मध्य प्रशंसा करुथिले, कारण से कहिले कौन कहिले पीत क्षमा कर पाप मनुष्यर अज्ञान जानती करी। प्रभु आपण मानकु पुणी मते साहाଯ୍य करंतु, ये अल्प वाक्य रे प्रभु गौरवान्वित हुअन्तु। प्रभुଙ୍କ नाम धन्य हो। ये वाक्य कहबा पाई सुजोग देइथिबारु मो कर्तृपक्षंकु हमर पीटर बाबू को बहुत बहुत धन्यवाद जणाउछि। प्रभु गौरव पानंतु। धन्यवाद समस्तंको प्रेज द लॉर्ड। आज्ञा बहुत बहुत धन्यवाद देवी प्रभुंकर दास को अति सुंदर भाव में व्याख्या करी कही गले और समाप्त होला। समाप्त और आरंभ आरंभ विषय सुंदर भाव व्याख्या करिसंती। हमें निश्चित भाव हमें एथरो आरंभ हला शुनिचु, किंतु अन्य उद्देश्य नहीं शुनिचु। निश्चित प्रभु जीशु ख्रीष्ट समाप्त कले और परमेश्वर आरंभ कले नारी मध्य। धन्यवाद देवी। मु ए विषय रे अधिक व्याख्या करिवे नहीं।